असांजा सिंपल ऐं सिधा मुतालबा आहिनि। इरफान जो क़त्ल थियो आहे, हिक जे पोयूं 4 ऑपरेशन बेगुनाह माइनर ऑपरेशन वारे माण्हूअ जा 4 ऑपरेशन करे हुनजी कंडीशन अहिड़ी बणाई वई जो हुनजो आख़िरी हल मौत ई हुयो ऐं उहो हिननि खां गिफ़लत थी आहे ऐं चपे चपे ते गिफ़लत थी आहे। ऐं असांजा सिंपल ऐं सिधा मुतालबा इहे आहिनि, जनाह खां हटी करे हेल्थ डिपार्टमेंट इन जो नोटिस वठे। हिन गिफ़लत जो सिधो सो ज़िम्मेवार त डॉक्टर लाल रहमान आहे, छो हू हेड ऑफ डिपार्टमेंट आहे, पाण खे साइबर नाइफ न्यूरो सर्जन थो सॾाए, ठीकु आहे। ऐं न्यूरो वार्ड जेको आहे 16 नंबर वार्ड ऐं OPD उन में हेॾी सारी बिल्डिंग थी अचे, हेतिरा सारा वार्ड था अचनि, उन्हनि सभिनी जो हेड आहे। ऐं पहिरियों फस्ट ऑपरेशन इरफान जो करण वारो बि ही पाण आहे। उन खां ई गिफ़लत थी आहे, जंहिंजी गिफ़लत खे लिकाइण लाइ पोयूं 3 ऑपरेशन कया विया जेके पहिरियों हिननि जा नाकाम विया। असां अदालतुनि जा दर खड़काईंदासीं। पहिरियां आम सिविल कोर्ट खां हाई कोर्ट मां इंसाफ़ न मिलियो त इस्लामाबाद जी सुप्रीम कोर्ट ताईं बि असां हिननि खे न छॾींदासीं। इरफान जो क़त्ल थियो आहे। सिंध गवर्नमेंट खां असांजो इहो मुतालबो आहे त हिकु इन जेको वाक़ियो आहे इन जी शफ़ाफ़ जांच कराइनि ऐं जेके डॉक्टर या उन्हनि जो स्टाफ जेके इन में मुलविस आहिनि उन्हनि खे सख़्त खां सख़्त सज़ा ॾियनि त जीअं उन्हनि खे ख़बर पए ॿिए कंहिं सां कॾहिं उहो ईअं न करे सघनि। असांजा सरकारी इदारा ऐं उन्हनि जी इंतिज़ामिया ॾाढो ख़राबु ग़रीबनि सां सलूक थी करे ऐं इन्हनि मां थी चवां त इन्हनि इस्पतालुनि ते हाणे कार्रवाई कई वञे, हुननि जे डॉक्टर्स खे इन ते सेखारणु घुरिजे त ईअं अमल न करणु घुरिजे जो ग़रीबनि सां इहो ज़ुल्म पियो थिए। केतिरा ई केस आहिनि भाऊ, इरफान अकेलो न आहे, हिन खां पहिरियों बि घणा ईअं मरी चुका आहिनि। ॾाढो अफ़सोस जहिड़ी ॻाल्हि आहे त असां सुधरूं नथा। मां मुतालबो थी कयां असांजी अज़रा पेचूका जेका हेल्थ मिनिस्टर आहे त उहा अचे इस्पतालुनि जी हालत ॾिसे जेके सरकारी आहिनि ऐं इन्हनि जे ख़िलाफ़ सख़्त सां सख़्त नोटिस वठे, कार्रवाई करे। इरफान जा जेको आहे 4 ऑपरेशन कया आहिनि डॉक्टर लाल रहमान। 4 ऑपरेशन करण जे बावजूदि हू जेको आहे त माना फ़िलाप थिया ऐं उन खां पोइ जेको आहे त माना जॾहिं वारसनि बार बार पुछाणो कयो त 4 ऑपरेशन थिया पर मरीज़ असांजो सेट नथो थिए, उनजी छा वजह आहे त हुननि जेको आहे त माना इरफान खे कोरोना जे वार्ड में जेको आहे त माना मुंतक़िल करे उनखे जेको आहे त माना क़त्ल करण जी कोशिशि कई। जॾहिं कोरोना जे वार्ड में जेको आहे त उनखे चेंज कयो वियो, उॾे जेको आहे त माना मोकिलियो वियो त जॾहिं रिपोर्ट आई कोरोना जी त उहा नेगेटिव आई। नेगेटिव रिपोर्ट अचण जे बावजूदि जेको आहे त माना इरफान खे वापसि न्यूरो सर्जन जेको आहे त डिपार्ट में न मोकिलियो वियो ऐं असीं उनखे सम्झूं था ही वारस जेके अॼु एहतजाज करे रहिया आहिनि उहो ई सम्झनि था त मुकमल डॉक्टर लाल रहमान जेको आहे ऐं उनजी टीम जेका आहे उहा इन क़त्ल में मुलविस आहे। हू पंहिंजी नाल ई लिकाइण जे लाइ उनजे मथां कोरोना जो जेको आहे त माना इल्ज़ाम लॻाए करे उनखे जेको आहे त कोरोना केस में जेको आहे त माना क़त्ल ॼाणाए छॾियो आहे। असीं जो मुतालबो आहे त डॉक्टर लाल रहमान समेत समूरनि डॉक्टरनि खे जेके उन केस में इन्वॉल्वमेंट हुई उन्हनि जे मथां जेको आहे क़त्ल जो केस दाख़िल करे ऐं वारसनि सां जेको आहे इंसाफ़ कयो वञे। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।